प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे जन्म ध्याड़े दे मौके उप्पर बीजेपी आसेआ जम्मू दे इक स्कूल च बच्चें च उपहार बंडे गे। इस मौके डिप्टी मेयर जम्मू पूर्णिमा शर्मा ते म्युनिसिपल कारपोरेशन जम्मू हैल्थ विंग दे चेयरमैन बलदेव सिंह बलोरिया बी मौजूद हे। नरेंद्र भाई मोदी जी दे जन्मदिन दे उप्पर इसे पूरा सेवा सप्ताह मना दे आं पूरे हिंदुस्तान च, हिंदुस्तान च नेईं, पूरी दुनिया दे बिच। ओह्दे च लोकें दे बक्खरे बक्खरे प्रोग्राम करा दे, कोई ब्लड डोनेशन कैंप लगा दा, कोई आईज कैंप लगा दा, कोई होर किस्म दी सेवा दे कम्म करा दे न। इस उधमपुर दे बिजली मैह्कमे च कम्म करा करदे नीड बेस्ड डेली वेजरें लाइनमैन वर्कर्स यूनियन दे बैनर हेठ पीडीडी दफ्तर दे सामने विरोध प्रदर्शन कीता। ओह् मांग करा करदे हे जे 20 ब'रें थमां ज्यादा अरसा कम्म करने दे बावजूद उ'नेंगी पक्का नेईं कीता गेआ ऐ, उ'नेंगी पक्का कीता जा। खबरां आवा करदियां न जे बिजली मैह्कमे गी प्राइवेटाइज कीता जा'रदा ऐ। ओह् प्राइवेटाइज कीते जाने कोला पैह्ले रेगुलराइज होना चांह्दे न। साढ़ा मैह्कमा जेह्ड़ा प्राइवेटेशन होआ दा, लेकिन एह्दे च साढ़े जेह्ड़े डेली वेजर को जि'नें 15-15 साल होई गे, उ'नें परमानेंट करना जां नेईं करना। जेह्ड़े साढ़ियां प्रमोशनां न, साढ़ियां डीपीएससियां न, हर इक ग्रेड दियां, ओह् साढ़ियां ड्यू न, उ'नें बी असें साढ़ियां डीपीएससियां कीतियां जान और असें ग्रेड दित्ते जान। असें प्राइवेट होना कोई एतराज निं ऐ, बस इन्नी गै डिमांड ऐ साढ़ी। डिस्ट्रिक्ट डेवलपमेंट कमिशनर पुंछ राहुल यादव होरें जिले दे सरपंचें कन्नै मीटिंग लाई। उ'नें मीटिंग च गलाया जे 2 अक्तूबर तोड़ी जिले गी प्लास्टिक ते पॉलीथीन मुक्त बनाने लेई लोकें गी जागरूक बनान। इसदे अलावा उ'नें सरकारी स्कीमें गी सब्भै पंचैतें च लागू करने च पूरा सैह्योग देने लेई आखेआ। सांबा जिले दे परमंडल ब्लाक दे ग्रां छन्नी मनासा च कसानें गी जागरूक बनाने लेई इक ध्याड़े दा कैंप लाया गेआ। इसदा आयोजन कटवालटा परमंडल जोन दे राई बाई मैह्कमे आसेआ कीता गेआ। कैंप च मती गिनतरी च कसानें हिस्सा लैता। कैंप च कसानें गी प्रधानमंत्री किसान मानधन योजना, किसान क्रेडिट कार्ड, डाइवर्सिफाइड फार्मिंग बगैरा दे बारे च जागरूक कीता गेआ। अखिल भारती विद्यार्थी परिषद दी पुंछ इकाई आसेआ हरि मेमोरियल माडर्न हाई स्कूल च इक पेंटिंग कंपीटिशन आयोजित कराया गेआ। एह् कंपीटिशन अंतर्राष्ट्री ओजोन ध्याड़े दे उपलक्ष्य च कराया गेआ। कंपीटिशन च बक्ख-बक्ख स्कूलें दे 100 छात्र-छात्राएं हिस्सा लैता। इस मौके रंगारंग कार्यक्रम बी प्रस्तुत कीता गेआ। जेतू विद्यार्थियें गी इनाम दित्ते गे। कठुआ जिले दे ग्रां चंगी दे लोक लो वोल्टेज बिजली दी समस्या शा परेशान न। लोकें इंतजामिया अग्गें अपील कीती ऐ जे ओह् समस्या दा तौले नबेड़ा करै, की जे बच्चें दी पढ़ाई उप्पर माड़ा असर पवा 'रदा ऐ। इसदे अलावा कसानें गी बी बड़ी मुश्कल होआ करदी ऐ। साढ़ी बस्ती दी समस्या बिल्कुल लाइट आंदी निं ऐ, जे आंदी ऐ बिल्कुल ट्रांसफार्मर जेह्ड़ा लग्गे दा ओह् खेतरें बास्तै लग्गे दा ऐ। साढ़े घरें आह्ली लाइट बिल्कुल आई निं ऐ, बड़े परेशान आं लाइट कोला। 50-60 घर ऐ।